ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। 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 ॐ ह्रीं
शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं ह्रीं शूलपाणेय नमः। ॐ ह्रीं
शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय नमः ॐ ह्रीं शूलपाणेय